दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। दोस्तों, नगर निगम में आज हमारे साथ में है घनश्याम मिर्चा छत्तीसगढ़िया। घनश्याम भाई, बहुत बहुत स्वागत तोर। कभी तो बस्तर रहत, कभी रायपुर रहत, आज किसे रायपुर आज अचानक? ए, बस बस्तर से रिटर्न होए हंव, फिर एक झन भैया के शादी अटेंड करना रहिस हे। बस्तर कैसे गए, पहले ये बता देते हैं। बस्तर में एक आयोजन रहिस हे दू पैडी ल सुपोषण बर, वहाँ प्रमोशन करेन हमन, गे भी रहेन, वहाँ गेस्ट रहेन। अच्छा, इन दिनों तोर वो का दबा बल्लू भयानक चलत हे, 10 लाख झन देख रहे, ओकर का मामला हे रे भैया? दबा बल्लू एक तकिया कलाम हे, एकर पहली भी मैं अपन वीडियो में यूज कर चुके हंव तकिया कलाम ला। वो मतलब कहीं जाए बर भागना हे एकदम, तो दबा बल्लू इस तरह के विषय में, ठीक हे। तो ओला हमर एक छत्तीसगढ़ के एक बढ़िया सिंगर भाई किशन साहू हर ओला एकदम गाना बनाइस और वो गाना धमाल मचा दिस। तो हम देखेन कि ये थोड़ा से भागत हे चीज ह, तो ओला हम वो वीडियो में अपन डाल देन कि दबा बल्लू अगर कोई वीडियो बने तो कैसे होए ऐसे करके। तो वीडियो बनान तो फिर वो वीडियो बढ़त गिस, बढ़त गिस, बढ़त गिस, बढ़त गिस, आज फिर वो 1 मिलियन, 1 लाख दोनों क्रॉस हो गए। घनश्याम भाई, अभी तक आपके कोई वीडियो अतना अपन भागे नहीं भागे? एक वीडियो और भागे रहिस हे। मैं व्यू के लिए वीडियो नहीं बनाऊँ, मैं कंटेंट ड्रिवन रखता हूँ। अच्छा। ठीक है, ऐसे नहीं कि मतलब मिलियंस में व्यू चाहिए, लेकिन ये कंटेंट चलिस हे, ठीक है। और फनी चीज बहुत कुछ, और एक बहुत मेन दिक्कत हम भैया पावत रहेन कि आज के युवा शादी करे बर जाथे ना, या फिर कोई लड़की देखथे, सबसे बड़े समस्या रहिथे सरकारी नौकरी। तो मैं वो दुखती रस ला लइका मन के धर देंव, तो फिर वो वीडियो भी भग गे। किशन भैया ला आपत्ति नहीं हुई तो अगर वीडियो ओकर से इंस्पायर हुए तो आप? नहीं, नहीं, आपत्ति नहीं, तो बहुत खुश हे किशन भाई, और कमेंट भी करिस हे कि भैया बल्लू खुश हो गए आप मन के वीडियो देख के, ऐसे करके कमेंट कर रहिस हे। घनश्याम भाई, आप चाहते हो तो हिंदी घलोक बना सको तो वीडियो कर, तो काबर हिंदी के जो रीच, ऑडियंस रीच। रीच ज्यादा रहथे, ओकर बावजूद आप छत्तीसगढ़ी में ही ज्यादा बनाथो। हाँ, तो भाई छत्तीसगढ़ी में गलत का है भाई? छत्तीसगढ़ी जब तक कोई ऐसे लोग नहीं आही, बहुत, अब तो बहुत कंटेंट क्रिएटर हो गए। पहली तो मैं अकेला रहे हूँ, शुरुआत जब कर रहे हूँ, अब तो बहुत हो गए, तो ऑडियंस भी सपोर्ट करे छत्तीसगढ़ी लैंग्वेज ला, तो करत हे, तो हमन आगे बढ़ावा तो जाए। आगे अउ का का प्रोजेक्ट है आपके, उल बता देते हो। अभी मोर अब प्रोडक्शन वाले भी चैनल बहुत जल्द लॉन्च करने वाला हूँ। पहली भी लॉन्च कर चुके रहे, लेकिन उस समय प्लानिंग थोड़ा गड़बड़ा गे, बजट हिल गे मोर, जो हिसाब से सोचे रहे हूँ वैसे नहीं होइस हे। तो अभी फिर से मैं चालू करत हूँ, बहुत जल्द मोर प्रोडक्शन चैनल फिर से चालू हो जाही। नावा लइका मन जो यूट्यूब चैनल खोलत हे, ओमन ला कुछ सलाह दू का? लगातार वीडियो बनाओ, बस यही है, अच्छा कंटेंट दो। ओकर मन के एक रोना रहथे कि हमर व्यू नहीं बढ़त हे, सब्सक्राइबर नहीं बढ़त हे, ओकर बर किसे वाला करना चाहिए? ओमन हर एक महीना में आजकल लोग 10-10 हजार, 20-20 हजार इसने पहुंच जाथे, इतना ऑडियंस करके गए हैं। मैं ओमन ला बता दूं कि 1-1.5 साल तक मोर जो रीच रहिस हे, सब्सक्राइबर रहिस हे, वो 2300, 3000 के आसपास रहिस हे। तो सोच लो कि हम का चीज ला झेल के आगे बढ़े हैं, एक दिन में कहीं नहीं मिला। वीडियो में क्वालिटी मायने रखथे धुन कंटेंट? कंटेंट क्वालिटी दोनों मायने रखथे, लेकिन आपके कंटेंट दमदार है तो क्वालिटी उतना ज्यादा मायने नहीं रखा, लेकिन मोर हिसाब से दोनों चीज मायने रखथे। आप जो वीडियो बनाते हो, ओकर का हिसाब से का का चुनौती आथे कोई भी वीडियो बनाए में आप ला? टीम रहिथे कि कभी कभी लड़के, एक तो का हम थोड़ा गांव क्षेत्र में रहिथन, एक तो लोग भड़का देथे बहुत जल्दी, जान पहचान वाले बहुत कम लोग रहिथे, ठीक है, तो लोग ला जल्दी भड़का देथे, तो बड़ा दिक्कत होथे ये सब चीज। जो सवाल मोला पहले पूछना था, आखिरी में पूछत हों मैं, हाँ, कि ये यूट्यूब की दुनिया में आपके पदार्पण कैसे टाइप के हुई, चला बताते हो? ऐसे रहिस हे कि काम धंधा सब छूट गे रहिस हे, ठीक है। मैं ऐसे यूट्यूबर न हूँ कि झूठ बोला हूँ, मैं इंजीनियरिंग छोड़े हूँ छत्तीसगढ़ी भाषा ला प्रमोट करे बर, सब झूठ बोलथे, ठीक है। अब एक बार पता कर लो जाके ओकर बारे में, कई झन के नौकरी छूटने वाला रहिस हे, तो ऐसे करिस हे, लेकिन झूठ झूठ बोलथे। तो मैं ऐसे ना हूँ, मोर जॉब मैं छोड़ चुके रहे हूँ, ठीक है, करे बर कुछ नहीं रहिस हे, ठीक है। तो मैं सुने रहे हूँ पैसा कमाए जाथे यहाँ से, ठीक है, तो महूँ चालू कर परे हूँ, ठीक है, लेकिन धीरे धीरे अपन काम आगे बढ़ात गेन, बढ़ात गेन, लोगन मन के प्यार मिलत गिस और आगे बढ़त गिस। आप ला लगथे कि यूट्यूब की दुनिया में बढ़िया करियर बनाया जा सकथे? हाँ, अगर आप मा करियर बना सकते हो, ठीक है, अगर आप में, लेकिन मैं एक चीज बोलूँ, अगर आप फैमिली से सक्षम हो तो एक तरफा कर सकते हो, लेकिन एकर साथ साथ आप मतलब बैकअप जरूर होए पड़ही, रखे ल पड़ही। और ये चीज मोला एहसास होइस कोरोना काल में। चलो छत्तीसगढ़िया भाई, बहुत बहुत धन्यवाद आपके, आप आए हमरे से बात करे। बहुत बहुत धन्यवाद।